राम महाराज, आपल्या मस्त आपल्याला थोडीशी कॉमेडी, आचे तराती तोळाराम महाराज नाचकुदन सेन खुश करतानी चलो गो। हा, व्या। हॅलो। बंजारा समाजेर एक संस्कृती प्रिय कार्यक्रम आपलो चालू छ। हा। धन्य केवळ ये तमारी नगरीन, तमारी तांडेन। सुंदर असो सेन पिसा सारखे देरेचो, सेन वेळ सारखी छ। आचो घेवाण देवाण चालरेचो, से महाराजेन केनी प्रश्न आरोच, केनी उत्तर आरो कोनी, तरी सेन समाळन लेरेचो। असोच कार्यक्रम बडे आवडीती चालू छ। Hello. Hello, hello, hello. प्रेम बे थाळी बजाव, बेस। रेगे मोर। इको कम दे रे थोडे। इको कम कर, इको। हॅलो। बस ब्यारे दा। इको कमी करणार जसे। हॅलो। रे, रे। हॅलो। सूरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जाए। सूरत तो चली जाए, बस जमगो भी आप रे द। भाऊ, भाऊ जमगो, अब एक नंबर आवाज चले। वो बाबतेर माई आबे ताणी आपणे बंजारा समाजेरी संस्कृती पर कार्यक्रम चालू छ। आणि मनक्या कसे सर्व आयच। प्रेम भियान फार लोक ओळखते ते। तो ओळखते ते के पर एक मुकदम हेतो करतानी ओळखते ते। पण जना बापू टीव्ही प्रियावरो, हा, जना गंती प्रत्येक व्हिडिओ पर, हा, हा, आज प्रेम भिया करतानी नामांकित छ। तमार पुसद एरियार माई कोणसी महाराज संकट आये द, केपरी कोणसी आलाबला आये द, ओन निवारण करेवाळो वोर नाम प्रेम भिया छ। से महाराजेन नानक्या मोटो रो, काही रो, ओन मदत करेवाळो सुद्धा छ। येनच कच, मरावे पण कीर्ती रूपे उरावे। पण जीवनेर माई काही आयेनी, काही आयेवाळो छ। हा ब। प्राणी हात पसारे जाएगा। जते ताणी जीव सुखी सेती मिठो बोल, तारो लागी ना घोल। अरे भाई रे, इथे माटी रो बोल। माटी रो बोल। जते ताणी जीव सुखी, सेती मिठो बोल, तार आकी न खोल। प्यारे भाई रे, ई तहेच मटीरो मोल, ई मटीरो मोल छे। कना चले जाया, आज ये घरे माईती, ये परिवारे माईती याडी चली गई। हा, तमारो हमारो सुद्धा नंबर लागेवाळो छे। हा, वाह। हा, हा। जते ताणी जीव सुखी सेती मिठो। छातीरो मोल, तार आंकीन खोल। प्यारे भाई रे, एक दन दहेज मटीरो मोल छे। हा। हा। वाह। हा। काई? वाह। काय काय फुकट नाम, मरण तर गेलो। हा। फुकट नाम। कोनी काई? काय काय नाम असो लेरेच भिया। हा। बरबादीती नाम लच, पण कपाळ फडा फडा पडरेच। हा। तू अद्वितीय नाम, ओसो नामेम जायेर छी। गरज श्रावण डपडा घे जरासे। हा। कारण जीवन बंजारा समाजेर संस्कृती चालू छ। हा, वत्ता रोडे गाडी चलगीच भिया। हा बा। रोडे परती वतारे छे हेट। बंजारा समाजेर हबले हबले हमारो मंगल महाराज को, हमारी माता बेनेर गीदे माई काई ताकद छ। हा, भारी मोठ ताकद छ का? हा बा। गोर गरीबेरो तांडो रे नायका। हमारी पारेसी। गोर गरीबेरो तांडो रे नायका। हमारी पारेसी। काई को भजन? हा, गोर गरीबेरो। ई गोर गरीबेरो तांडो रे नायका। केदो हमारी पारेसी। अब केदो हमारी पारेसी। अब याडी केलाग छ। म कोनी को, आपल्या मंगल महाराज को, याडीरो गीत। याडी की केलाग, धरती आवडा काजमो। हव। अब ई कुणसो काजमो आया जी? हव। ये काजमेर विचार जर किदे। आपण विरोध करेवाळा छेई छा। आपण काजमो कुणसो? हव। हा, ये धरती लेन चालतो, येन कच काजमो। हा? ये धरती लेन चालेवाळो येन कच काजमो। वो तो काजमो आर्याच कच। आर्या गिर्या काय छे? वो आर्या काजमेर कळत काय आर्या गिर्या? एक वेळा जर धरती उजवी दी, हा। शेण जमा करलच भिया। हीच धरती आवडा काजमो। तो नक्कीच मालम छ। मनच मालम, केरी मालम छे ते में। हा, मनच मालम। પછી याडी गीदेर माई की जो वात करे छा। हा, याडी केलागी गीदेर। याडी गीदेर माई की छ, म कोनी केरो, मार काई गीत छेनी प्रेम भिया। हावनी। भाटान भेजो कसावी नायका। भाटा एक निर्जीव छ। हा, वर भेजो कतच। पण याडी गीदेर माई भाटान भेजो वताईच। हा, भाटा म्हणजे कुळ। विचार। आठ बजा तो तुम्ही पत्र। भाटान भेजो कतविय नायका। हमारी पारेसी। अब भाटान भेजो देखे तो कत देखा। डबलेर फेरीन आपली आपण करावे, सोडवण आपण भाटारो भेजो, जे काही आपलो प्रश्न छे, आपण आपलं सोडेवाळ छा। केरी आंगळी वतान केवाळ छेनी, महाराज उत्तर किये करतानी। ओन पाप लागच, ओन दोष लागच भिया। गोरगरीबेरो तांडो रे नायका। भाटान भेजो कतविय नायका। हा, केदो हमारी पारेसी। झाडेन कळजो कतविय नायका। केदो हमारी पारेसी। बरोबर छे। हा, याडी गीदेम गई। याडी गीदेम बोलरी छे। अरे भिया। अतरातीच कोनी भागो। कतरा हुशार। याडी काई बोली आजी। मातो देखती याडीरो। हा बा। काई बोली आजी। बना दांडी अबल्या महाराज को, मन सुई वता केलागो, सुई। वा रे वा, सुई। तो एक सुई म असो कूचू। हा नी। अब सुई सोई फुंदा तयार वच काई? नी। मारी बाई बापड़ी फुंदा जर तयार कीदी तो। तो सुई लागच वर। आज भी आपण कोई फुंदा बणारे छ लोक। हा, फुल्या गळणो। तो वो मशीन एक सुई वोन लागच री छ। वा, वा। असी एक सुई छ। वा, वा। बना सुईरो फुंदा कुण बना सुईरो फुंदा कुणसो रे नायका? हा, केदो हमारे पारसी। अब। नेमका गाडी रोडे पाई समाज सर्व। बणजारा समाजेर माई। हा नी। हमारी वात। वा, वा, वा। लिखाण छेई चा। पण याडी मस्तकेम छ भिया। महाराज पटको आताणी उत्तर दे सरीकी वात जर काई री तो लिखाण लागच। हा नी। ज्ञानेश्वरीर माई लिखाण छ। छ, छ। महाभारतेर लिखाण छ। छ, छ। पाची पांडवेर लिखाण छ। छ। रामायणेर लिखाण छ। पण आपलो गोरमाटी का लिखाण छ? हमारो आचारी साहेब, हमने कनेती प्रेम दच हमारो रणजीत भाऊ। वा। आचारी, उत्कृष्ट आचारी छ इंदूर सामुती, 21 रुपया पारितोषिक मिळे। भगवान लोभी वंत महाराज, हा। सेवा भायावन 1000 हाते दिदं। हा, बा, दिदी हातेती आपणे अंदर। हा, बा। पण 1000 हातेती आपणे दिदी हातेती। कारण, हा, आपणो मोलज वेनी। वेनी, वेनी। आपणो तोलज वेनी। आपल्या काटा बरोबर लागत गोरमाटी समाज। म यूट्यूब पर केमेलो छू, कदाचित बापू टीव्ही पर केमेलो छू। हा। हमारो बंजारा समाजेरो इतिहास जर देखे भिया। सुरुवातीर माई देखे तो कोर लको छ कोर। कोर लको कोर। अब हम लकरे छा, गोपीचंद महाराज सालंबी वाळो लकरो छ, आजी अनेक अनेक महाराज लके छ। हा, लकेच महाराज। पण अब लकेन सुरुवात किदे छ। हा। हमार कई काळेरी वात। फुला किती? अब। आप लकरेच भिया। वो वातेन खोदन काढेवाळा आज गोर सेना गोर शिकवारी आई छ। हा, लढरीत भिया, लढरीत। हा। हा। बरोबर छ नी। ये आपल्या महाराज कोनी सिंदूर काळे प। हा, होता विडिओ कोता झिंगो। हा। ते आज कचो। हा ब। आणि तू कतरस महाराज। हा। तू बी होतच रे। कोनी काही? पण आय ते काही, काही लेन आय ते। हा। आय रे। हा ब। पण आपण लेन काही आय ते। काही लाय। हे विचार करो नी। हा ब। हा। पण शेती जास्त जर राजे सोनो ये। हा ब। तो ई गोरमाटीरो। कारण, हा, ये मनक्यारो लोई जागी वेई चाय। हा। ई समाज जागी वेई चाय। हा, जाग जाई चाय। करो एक मुठी से काढे आवाज। हमारो प्राण, हमारो ए मामा, ए मामा, एक मुठी से काढे आवाज। करो एक मुठी से काढो आवाज। हमारो दादो, हमारो जायो राज। कालेन तमार पुसदेर माई मोर्चा विदो। अरे भिया। हमार ताणी कोरी पुलिस वाळ हमार तांडे ताणी आताणी के कोई जायचं नाही। हा, जाऊ दो मत कला गर्दी खूप। हमने घर आताणी बकमबंदी घाले, पण 7 लाख, 8 लाख, 10 लाख लोक तमार पुसदेर माई आये। येन कच गोरूरो लोई। आय कतेच भिया। हा बा। हा, ये ढाकोरी बंदी माई। जंगले माई नाय। हा बा। पण येन कच गोरमाटी लोई। वाह। जंगल, जंगल आहे, रोडेती आहे। मुकाबला, हा, बंद करेर माई गोर सेना, गोर शिकवाडी तो छच। पण बंद करेर माई हमार प्रेम सिंग भुयार सुद्धा हात यूट्यूब पर के दिनो। हा। आजेती मुकाबला बंद। बंद करो। और डायरेक्टर रेर बाद में भी सुद्धा समाजेन आवाहन किदो। हा। येन कच गोरूरो लोई। तू सळगाय वाळो छी माई। तोन तो पेली फेरी मुलक लिदो मा। हा। करो एक मुठी से, करो आवाज, हमारो। येरवर येरवर लार कते ताणी फरिया। अरे मत वटाव। हा, लोकूर झोरिया। दुसरेर झोरिया। रातन वटावचो। तोन बसारच हेट कोर। हा। बेसेन जाव बात। हा मारो दादो, मारो जयराज। हा मारो। हा मारो दादो, मारो जयराज। ए गोरमाटियो। अरे करो एक मुठी से। खरे मन क्या नंबर हरी पाली। अरे हा मारे दुश्मन वाजारे टाळी। खरे लोई नंबर हरी पाली। हा मारे दुश्मन वाजारे टाळी। आई निवडणूक तपासण्यावर। वेळ आवगी तो बकत बकत पडे तू बाका। हाव। इलेक्शनेर पिरियड आवगो की या नाही, बसा नाही, या नाही, बसा नाही, मतलब साध लिदे। हाव। हाव। तातो लोई चलगो हमारो। वाह। तातो लोई को सुना दिया, निवडून आए नंतर। हा। तरी लोक हाके बाली खोसले। खोसलेच। अरे सारो ई समाज, ई समाजेरो लोई। आज जागी। आज जागी हे काळेर गरज छे। अरे ब्या कतरा तर काळो रकाळो तू ना। हाव। हा, लोई रकाळो चटक करो। साफ साफ केताणी ससिया काढले जा रे छे। काढले के पुन्हा लगत लोक धासगे ब्या। वाह। हा। तरी हम कळरो कोनी। हमने कळरीच कोनी। वा, वा, वा। हाव। खर वात, समाज एक कळी छे। कारण करो एक मुठी से। महाराज सारू हिंडन लारो तू भा। हमारो लोभेंत महाराज पुजारी सुभाष देवसिंग महाराज येरे सामुती 11 रुपया पारितोषिक प्राप्त होतो। कोई जोडे हात, कोई ना करे फोन। मिठो मिठो बोलतानी काढे भूल। कोई जोडे हात, कोई ना करे फोन। अरे मिठो मिठो बोलतानी काढे भूल। तारे चाहे दिया जगे। कोई जोडरेच हात, कोई नाकरेच फूल, तोन मिठो मिठो बोलतानी, तार कररेच दिशा भूल। हाव। जत वत देखणो तारो रे आवाज। मारो दादो, मारो जायरा। हमारो दादो। हमारो जायरा। हमारो राज चाहे तो हाव। कारण हमार सरपंच उठगो छे। हॅलो। जय गोर, जय बंजारा।